तो संगवारी हो, एदे मिले हे, देख सकत हो, एदे कटहर के पेड़, अउ एला मैं लगाहूँ हमर पहार धरी, चूँकि खेत में, खेत में नहीं, खेत पहार में। देख सब झिली लीची आए के हले। अबे रे, हम लानते हैं, अबे लीची कथे, ये लीची न हो, ये कटहर पेड़ हे। संगवारी हो, सब झन के नमस्कार अउ जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमर गांव में एक ठन प्रोग्राम हे, तो आज हरेली त्योहार हे, तेकर बर महिला प्रतियोगिता वाला खेल। अब का का खेल हे तेला तो महू ला पता नहीं हे, लेकिन गौठान में होत हे, तो मैं अभी ओला देखे जात हूँ अउ सबो झन ला देखाहूँ मैं। तो वीडियो में बने रहो अउ लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। तो चलो हम चलथन खेल ला देखे। अउ अभी मैं एक ही झन जात हूँ, तो थोड़ा सा, तो चलो उहें चलथन सीधा डायरेक्ट अउ खेल ला देखबो संगवारी हो। तो चलो चलथन हम गौठान। तो संगवारी हो, हम तो निकल चुके हन खेल देखे बर। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ लाइक सब्सक्राइब करो अउ देखाहूँ महूँ खेल ला, अब का का खेल खेलही तेला। अउ ये हरे संगवारी हो स्कूल, प्राइमरी स्कूल। अउ ये हमर घर के ऊपर ती हे, ऊपर ती के बस्ती हे। अरे देखो, तो चलो चलथन आघू ती, देखत रहो वीडियो ला। तो फाइनली संगवारी हो, मोर तो एंट्री हो जाए हे। तो देखो, अउ ये गौठान के आय, गेचवा खाद बनथे इहें ले, गेचवा के खाद एदे में गेचवा उचवा डालिन हे। अउ एती देखो कतेक भीड़ लगिस हे, पूरा ये हमर पारा के महिला अउ पुरुष सब अजे हे, देख सकत हो। चल। हाँ, ये सब कौहा गाछ हे। इहाँ जाइते के रहिन, राख रहिन हे। संगवारी हो, अभी तो हरेली तिहार के रस्म चलत हे। देखो, किसे पूजा पाठ चलत हे। अभी पूजा पाठ चलही तहने अउ कुछु बताही करही। अउ खेल तो होए नहीं संगवारी हो, काबर कि पानी उनी गिरत हे तो कैंसिल करिन। पानी उनी इधर ही ता पता चलही, ओती होही ता। तो संगवारी हो, मैं तो फाइनली अभी घर पहुंच जाए। खेल कूद तो होइस नहीं, काबर कि पानी उनी गिरिस, तो थोड़ा सा कछु कछु बांटिन, पेड़ पौधा अउ बिहन में नहीं, ये दे देखो, मतलब का का बिहन मिला हे। तो संगवारी हो, मैं देखत हूँ हमर गौठान में का का मिलिस। तो पहला तो ये भिंडी, रमकेलिया, अउ ये बेतरी, अउ ये डोंड़का, अउ ये तुमा, अउ वह एक ठन, अउ ये सेमी, अउ एक ठन चीज मिला हे कटहर पेड़। तो संगवारी हो, एदे मिले हे, देख सकत हो, एदे कटहर के पेड़, अउ एला मैं लगाहूँ हमर पहार धरी, चूँकि खेत में, खेत में नहीं, खेत पहार में। देख सब झिली लीची आए के हले। अबे रे, हम लानते हैं, अबे लीची कथे, ये लीची न हो, ये कटहर पेड़ हे। लीची आ के मुंह घेर रही है। लीची न हो, वो तो मुनगा तो गई भाड़ में। तो संगवारी हो, हमर गौठान में देखो का का चीज बंटिस, अउ त्योहार के कछु पूजा उजा करिन नांगर उंगर के, अउ खेल कूद तो होइस नहीं। मैं सोच रहे कि खेल कूद होही, अउ सुइन घल रहे, तेकर चलते जे रहे संगवारी हो, तो खेल कूद नहीं होइस। तो अउ वही ठने लगे हे कौहा के गाछी के रहे, कौहा पेड़ के, अउ गेचवा उचवा खाद मने वही ठन ले बनथे। तो बस संगवारी हो, अउ मिलथन अगले वीडियो में। अभी के लिए टाटा अउ बाय बाय।